श्रीमद् भागवत गीता पाठ भोजपुरी तीसर का अध्याय। अर्जुन इतना बात सुन के श्री कृष्ण से कहलल कि रउआ मत से जब कर्म योग से बढ़ के ज्ञान ही बाटे, तब ही हे केशव एह भयानक युद्ध के काम में रउआ हमरा के काहे झोंक रहल बानी। ज्ञान कर्म दोनों एके में सनाउन आइल बाटे। ऐसन का बात सुन के हमार बुद्धि चकरा गइल बा। एही से दोनी में से एगो के अलगा करके निजगुत बतलाई और जवना में हमार भलाई होके उहे राह दिखलाई। तब भगवान उनका के समझावत ई कहे लगनी कि हे निष्पाप पार्थ, संसार में हम बहुत पहले ही कहले रही और अब के भी कहले हऊ, जैसे सजगर दुहिए गो साधन बा कर्म योग खातिर और ज्ञान योग ज्ञानी खातिर। कर्म ना कइला से मनुष्य के कर्म छूटे ना, से जानल मतलब से फल से ओकर बंधन ना टूटे। और एहो जान ले जे सिर्फ काम छोड़ देला से ही ज्ञानी के पदवी ना पाई, ना ओकरा सिद्धि मिल पाई। काहे कि कबो केहू एको क्षण बेकार ना रहे, ऊ चाहे भा न चाहे काम में ऊ हरदम लागल रहेला। एह प्रकृति से जन्मल गुण का बस में होके आदमी बर बस होके कोल्हू में जोतला जैसन कर्म करेला। इंद्रियन के जे समुचे काम होला ओकरा के जे मूर्ख जबरन ऊपरे ऊपर रोकेला और मन से भीतरे भीतरे सब विषयन के रस लेला। ऊ ढोंगी हऊ, ऊ बाहर कुछ और हऊ, भीतर कुछ और होला। राउर से मन से इंद्रियन के वश में करे के मन से काम करेला, ऊ नाता के बंधन तोड़ के कर्म करेला। ऊ सुख में दुख में हर्ष में विषाद में कर्म से सफल बा, कुफल में समान बनल रहेला। कर्म योग के साधे वाला सबका से बढ़ के होखेला। एह से अपन धर्म का मोतियाबिक जे कर्म निश्चित बा ऊ कर्म कर। कर्म ना कइला से कर्म कइल निमन हऊ, ई हरदम याद रखिए। एकरा से अलगा काम ना कइला से भी त काम ना चली। कर्म ना करतब त खइब और शरीर कैसे टिकल रह सकी। हे अर्जुन, जग कर्म से अलग समूचे कर्म बंदित हऊ, ओही सब कमवा में लोग फसल रहल जालन। ऐसे लाग लपट काट के बुद्धि के स्थिर करके नियमन से सब यज्ञ कर्म निश्चित होके करत रहो। शुरू शुरू में ब्रह्म यज्ञ का सगे प्रजा के रचलन ई कहिले कि यज्ञ कर लोगन यज्ञ से बढ़ती होई। राउर यज्ञ तोहनी खातिर आगे काम देनो होखी। आगे तोहनी के इच्छा सगरो पूरा करत रही। देवता लोग के यज्ञ से तोहनी भरल पुरल रही। ई मन में राखो, देव लोग से तहनी हिया खूब फरल फुलाइल रहब। ऐसे ही एकरा के तू लोग आपन धर्म करब मान। एकरा से तू लोग बढ़त फुलावत रहब और परम कल्याण पाइब। तहनी के यज्ञ कइला से तू लोग सब भरल पुरल रहब और देवता लोग तहनी के बिना मंगले मन लायक भोग करके दिहिन। बाकिर उनकर देहन उनका के सौंपला बिना जे भोगेला ऊ लुका खा के बेशक चोर बन जाला। यज्ञ के बाचल अंत के जे लोग प्रसादी जैसन भूज के खाला, उनकर समूचा पाप छूट जाला और ऊ मन से भला हो जालन। और पापी लोग अपने खातिर भोजन पकावेला, ऊ अपने खाला मगर केहू के ना देला। ऊ लोग मानो पापे खाला। अन्न से ही प्राणी के एह संसार में जन्म होला और ओकरा से उदय होला।
अन्न धरती पर उपजेला तब जब हुआ वर्षा होला। यज्ञ कइला से धरती पर वर्षा के आगम होला। यज्ञ के आधार कर्म हो और ऊ कर्म से ही जन्मेला। कर्म वेद से जन्मल बा और वेद के कर्म भरल बा। वेद परम ब्रह्म से आप रूपी प्रकट भइल बा। एह से ब्रह्म हरदम खातिर ब्रह्म जग में व्यापल बाटे और हरदम खातिर बकरार बा। हे पार्थ, लोक में जग में चक्का ब्रह्म के चलावल हो। जई ना माने और अपना जिंदगी में बढ़ के ई बात ना पाले, वो इंद्रियन के सुख भोगेला और ओही में ऊब चुब होत रहेला। ई साक्षात रूप से पाप हो। और जी ई मान ले ओकर धरती पर जियल अकार्थ हो जाला। उल्टे जे आदमी अपना आत्मा के हमेशा प्रीति करे वाला बुझेला और ऊ दोसर कछुओ ना चाही, ओही में संतोष करेला और ओही में भरल पुरल रहेला। ओकरा अपना जिंदगी में कौना काम करे के बाचल ना रहे। जे आदमी का ए संसार में कौनो काम करे के कौनो मतलब ना होला और ओह आदमी का कर्म ना कइला से कर्म के कौनो मतलब ना रह जाए। मतलब जे जूनों से कौनो मतलब उनका ना होला, तनिको भर ए संसार में स्वार्थ के लाभ उनका ना होला। एह से लाग लपेट छोड़ के जे काम करे के बाटे ऊ सब काम तो करब रह, ऊ छूटे के नइखे। काहे जे कर्म कइला बिना लागे के बेसठले कमुआ में लगले लगले ओ परम तत्व के पावेला। राजा जनक और जोगी लोग बिना काम के बसटले अपना जिंदगी में सब कर्म करके परम सिद्धि पवले। एह से संसार के मर्यादा और संसार के कल्याण खातिर कर्मे कईल ठीक बा। तेहरा ग्लानि ओहो से भागल अनुचित बा। निमन लोग अपना जीवन में जवन जवन आचरण करेला उनकर एह संसार में रहे सहे के ढंग और उनका एह संसार में जवन कर्म बा ओकर प्रभाव जन जन का मन और बुद्धि पर पड़ जाला। कर्मों उहे करेला और रहन उहे बना लेला। तीनों लोक में हमरा कवनो कर्म नइखे करे के। हम सब कर्म से ऊपर बानी और सब कर्म हमरे से बाटे। हमरा पास के कुछ नइखे और हमरा का पावे के बा। तब हे अर्जुन हमरा लागल रहे के बा। काहे से जे आलस छोड़ के यहाँ सब काम हम ही करी और हाथ पैर हाथ धर के बैठी ता तन के सुती। तब हे अर्जुन हमरा खातिर ई बात उचित ना कहाई। काहे कि सब लोगवा त ओही राहे चले लागी। आज हम कर्म ना करी तो सब लोग अलसा जाई, उल्टा सीधा कर्म करी और मर जादा से गिर जाई। तब उनका गिरला परला के हम ही नु भागी हो कब। अपना परजा के नस्ला के मरला के उचित वाला के हम ही ना भोगी हो कब। हे अर्जुन, अज्ञानी लोग जैसन अपन कर्म करेलल हरदम हर क्षण अपना सटल कर कर्म से लपटाइल रहेले। वैसे ही विद्वानों का सब लोग सिखावल के चाहत बेसटले बेलाग सब कर्म हो जे वो हरदम करते रहेला। और ज्ञानी लोगन का चाही जे वो काम भेद मत करस। अज्ञानी का बुद्धि में जे कर्म करेलन ओकर बस बलूक ऊ आव कमवे निमन से आ सही सही काम करस और उन्हू से ओहिसी ऊ कमवा करवावस। जवन सत्व रज तम गुण प्रकृति के हौ ओही सब में जगत के कर्म चीने छने होत रहेला। ऊ कब रुकल हौ। बाकिर जे हमरा से मोहाइल और मत वाला बा वो हमरे से हमार होखेला। ऐसन ऊ मन में समझेला। हे महावीर अर्जुन, बाकिर जे ई गहीर तत्व के जानेला
जे आत्मा के गुण हऊ ओह से आवन का धंधा से बाहर। वो ज्ञानी हऊ वो कबहू कसकसाव में ना आवे। गुनवे के आपस में तेला बेला हऊ ई सब जानेला। पुरुष प्रकृति गुण से छने छने मोहाइल बा। उहे गुनवा आर कमवा का संगे मने मन बनहाइल बा। ओ बेसमझ और मूड लोगन के समझदार और ज्ञानी लोगवा मत बिचलाओ, ना त सब कमवा छोड़ के बैठ जइसे। हमरे में सगरे से आपन चिंता ले दे के पहुँच, और यही चिंता से आपन सब कर्मों के हमरा के सौंप दे। फल के आशा टिसुना छोड़ के नाता रिश्ता के काट, और चिंतित ना होके बेखटके भय मुक्त होके युद्ध कर। जे केहू श्रद्धा पूर्वक मन में विश्वास कइल हमरा में पै बिना निकलवले हरदम माने के बात कहल, और अपना जिंदगी में ऊ सब कैल करेला। ओहो सगरे कर्म फास में से छूट जाला, और फिर ना ही भर में। बाकिर जे दोषे काटेला और बात ना माने, और ओकरा अपना मन में जे भावेला वे काम धाम कैल करेला, वो अज्ञानी हऊ। अज्ञानी हऊ गैल बहाइल हऊ। जनहि जे ऊ कतही के ना हऊ हे अर्जुन, और नाश भइल जनहि। बाकिर ए सुझाव बा त ओकरा के मानल कठिन बाटे। का से कि अपने स्वभाव से सब प्राणी हारल बाड़े, और कहाँ से कहीं स्वभाव से परले कर्म करस ज्ञानी। फेर ए पर केकर बस बाटे, हट का ओ जाने मानी। सब इंद्रियन के आपन अलग अलग विषय बनल बाटे। विषयन से राग बैर दोनों के आसन डासन बा। केहू ए दोनों के बस आवे के जतन मत करो, काहे कि ई दोनों आदमी के बड़हन दुश्मन हउवे। उनकर धर्म केतनो निमन और सद्गुण से भरल होखे, और आपन केतनो बाउर और दुर्गुण के खाने होखे, तब वो सब में अव्वल आप धर्म निभाहे खातिर होला। ओकरो के मरण भी होके त नीके होला, अनकर धर्म भयावन हो। सब बात सुन के माधव श्री कृष्ण के अर्जुन शंका कर दिहलन, निमन सोच वाला काम काहे बाउर काम कर दिहलन। हे भगवान, ना चहलो पर आदमी से पाप काहे हो जाला, के एकरा से उकसावे वाला और जबरन करा लेला। तब भगवान कृष्ण पार्थ से कहलन कि ओ और कुछ ना हो, ये इच्छा हो, ये क्रोध हो, जे रजोगुण के कारण होला। वो पेटू कभी अगाला ना, ये लमहर पापी हो। जैसे धुआं से आग ढक जाला और वो दिखाई ना पड़े, जैसे आईना पर मैल बढ़ जाओ या गंध हो जाए तो ओकरा से मुंह ना दिखाई पड़े। आग में जल्दी हो जाना त आँख से दिखाई ना पड़े, वैसे ही आदमी के इच्छा से ओकर ज्ञान ढका जाला। हे पार्थ, इच्छा ज्ञानी के दुश्मन है। ये आदमी के भीतर आग जैसन दहकत रहेला, इच्छा के अंत ना हो। यह इच्छा से आदमी के ज्ञान हेरा जाला। ये इच्छा इंद्रिय मन और बुद्धि के संग ही होला। यही से एकनी के एकर गढ़ बा किला बतावत गइल बा। यह इच्छा एकनी का जरिए ज्ञान के ढक ले और आदमी के भ्रम में डाल दे। ऐसे ही अर्जुन, तू अपना इंद्रियन के काबू में राख, और अपना मन और बुद्धि के अपना आवक में ले आओ, और ज्ञान के शत्रु इच्छा के त्याग कर दे। ये इच्छा सब में बड़ पापी हो, मन बुद्धि से बढ़के हो। ऐसे यह इच्छा पर काबू पाओ। सब विषय में इच्छा तो बलवान हो, इंद्रियन से बढ़के मन और बुद्धि से बढ़के मन हो। बुद्धि से भी जे बढ़के बाटे ओकरा से बाहर आओ, ओकरा के आत्मा
कहल बा जे सबका बाहर भीतर बाटे। है महावीर अर्जुन, जे बुद्धि से ऊपर बाटे वो सबसे बलवान बाटे और सबका बाहर भीतर बा। ऐसे बुद्धि से मन के वश में करके ऐसे कपट वेश धारण करे वाला इच्छा के आपन शत्रु जान के वश में करो। ओम तत्सत।